संगवारी हो, आज ना सुबह के खाना बनाए के ड्यूटी। आज जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर एक नया ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करथों सब झन स्वस्थ, मस्त और खुश होहू। तो संगवारी हो, आज मैं एकदम बिहनिया से मतलब अपन ब्लॉग ला स्टार्ट करत हूँ। तो आप जम्मो झन ला बिहनिया के राम राम, सुप्रभात, गुड मॉर्निंग। और कैसे हो तेला कमेंट करके बताहू आप मन ह। और बहुत मोर जो गाँव वाला बताहूँ वीडियो में, बहुत सारा आप मन के मया दुलार आशीर्वाद मिले हेवे, बहुत ही अच्छा लगथे कमेंट पढ़ के मोला। और रिप्लाई तो मैं सब झन के नहीं कर पाऊँ, ओकर लिए खेद है मोला। तो लेकिन पढ़थों जब भी टाइम मिलथे, तो बहुत अच्छा लगथे आप मन के कमेंट पढ़ के। और कुछ कुछ कमेंट मन अच्छा लगथे। हाँ, एक झन कमेंट करे कि सोशल मीडिया में आबे तो कलेजा मजबूत करे लगथे करके। तो सही बात है संगवारी हो, काबर कि दुनिया वाले मन के जैसे सोच हे वो ऐसे ही अपन जुबान से निकालही, कमेंट करही, लिखही जो भी। लेकिन मैं भी उतना माइंड नहीं करूँ। अगर माइंड करके चलते हैं तो आज ले मोर वीडियो बनाना मैं बंद कर दे रहते हूँ। मोला लगभग साल भर, हाँ, साल भर हो गए है, ओकर से ज़्यादा हो गए, एक दो महीना और हो गए वीडियो बनात हूँ मैं यूट्यूब में। ते है, अगर आप मन जर्नी जानना होही ना मोर यूट्यूब के सफर, तो कमेंट करहू आप मन, मैं जरूर आप मन के साथ शेयर करहूँ कि कैसे मोर यूट्यूब में मोर जर्नी स्टार्ट होइस हे, का का दिक्कत सामना करे पड़िस मोला, और आज जो ये मुकाम हासिल करत हूँ मैं, अभी तो मोर मतलब कर डले हूँ आप मन के, मतलब आप मन मोला इतना सपोर्ट करत हो, आगे बढ़ात हो, तो लेकिन अउ आगे जाना है संगवारी हो, साथ में आप मन के सपोर्ट भी रही, आप मन भी मोर साथ देव तो मैं अउ आगे बढ़ सकत हूँ। जब अतना दूरी आ चुके हूँ तो आगे अउ काबर नहीं जाऊँगा, है नहीं? और जो मतलब शुरू शुरू में जितना ज़्यादा तकलीफ और दिक्कत होथे ना, ओकर से ज़्यादा आगे अउ नहीं होय, मतलब होही, वो तो जिंदगी पार्ट ही हरे, काबर कि हमेशा सुख ही नहीं मिले ना, हमेशा दुख ही नहीं मिले, दोनों के आना जाना लगे रथे। तो संगवारी हो, आप मन कमेंट करहू अगर आप मन ला जानना होही मोर यूट्यूब जर्नी तो कैसे मैं शुरुआत करे हूँ, कैसे का का करे हूँ तेला। और हाँ संगवारी हो, मैं डेली ना का ब्लॉग बनाऊँ ऐसे करके सोचत हूँ, काबर कि डेली डेली उही घर के काम ला दिखाऊँ तो कोई देखना पसंद नहीं करे। मोला खुद अपन आप में लगथे का ही दिखाऊँ रोज के घर के दिनचर्या काम ला ऐसे करके। लेकिन आज के वीडियो खास बनात हूँ, काबर कि आज मैं कुछ खास बनाने वाला हूँ। और लास्ट में आप मन ला कुछ खास चीज दिखाने वाला हूँ, जेकर अभी सीजन चलत हे बे, आप मन डहार मिलथे त नहीं, सस्पेंस रखे रखना, लास्ट में देखू, काबर कि आप मन पूरा वीडियो नहीं देखो ही। बहुत झन मन ना पूरा वीडियो नहीं देखे और कमेंट करथे बहुत सारा। वीडियो पूरा देखे करो, आप मन ला आपके कमेंट के रिप्लाई खुद मिल जाही संगवारी हो। वीडियो ला ना पूरा देखे करो, काबर कि एक ठो वीडियो जो बने रथे ना, मैं पूरा जानकारी दे रथों का हे कैसे हे तेला, आप मन हा अधूरा अधूरा देखथो और फिर कमेंट कर देथो। ओकर कारण वीडियो ला पहली पूरा देखो, समझो, ओकर बाद कमेंट करो। तो आप मन ला भी अच्छा लगही, मोला भी अच्छा लगही कि हाँ पूरा वीडियो देखे तेकर बाद कमेंट करे ऐसे करके। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। मैं इसने धर धर इतना कन गोठिया डरत हूँ, मोबाइल पकड़े पकड़े मोर पता भी नहीं चले, 3 मिनट हो गए वीडियो हा। तो चलो अपन वीडियो में बने रहो, ब्लॉग में बने रहो, पूरा देखू, मस्त एंजॉय करहू। और कैसे लगही ना तेला कमेंट करके बताहू। और चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू, बेल आइकन ला भी दबा दू, जेकर से मोर जितना भी नया वीडियो है ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिलही। वीडियो ला लाइक कर दू और अपन संगी संगवारी मन का शेयर भी कर दू अगर अच्छा लगत होही ता। तो चलो बने रहा अपन ब्लॉग में। संगवारी हो, आज ना सुबह के खाना बनाए के ड्यूटी मोर हे, काबर कि मोर मम्मी पापा मन हा खेत चल दे हे, सुबह ले दवाई छीतना है करके, तो खाना बनाए के ड्यूटी आज मोर हो गई है। मम्मी घर में रहथे तो वही बनाथे, मैं नहीं बनाऊँ, नहीं रहा जब कहीं जाथे ना तब मैं बनात हूँ। तो आज स्पेशल बनाहूँ आज मैं हा कढ़ी। कढ़ी कैसन वाला हरे, जो इड़हर पत्ता, इड़हर के कोचई पत्ता रथे ना, इड़हर बोलथे का, आप मन तरफ का बोलथे बताहू कमेंट में। हमन इड़हर ही बोलथन। कोचई पत्ता अउ उरीद दाल ला ना, मतलब एहे करके ओला उबाल के बनाथन। मोर भात डबकत हे बे। तो चलो आप मन बने रहो संगवारी हो, दिखाहूँ जब बनाहूँ त। अउ कोन कोन ला पसंद हे बे इड़हर वाला कढ़ी, ते मन कमेंट करके बताहू। हमर घर सब झन ला बहुत पसंद हे। अउ अभी बहुत दिन से ना कुछ अच्छा सब्जी खाए के मन करत रहिस हे खट्टा वाले, तो आज कढ़ी बनत हे, इड़हर कढ़ी। तो आप मन बने रहो वीडियो में, आप मन ला देखे बर मिलही। अउ कटोरी धर धर के आ जाहू संगवारी हो इड़हर साग लेके बर। कोन कोन ला पसंद हे ते मन ह, त चलो वीडियो में बने रहो। मोर भात एती डबकत हे बे, मिलबो आगे। संगवारी हो देखो डबकत हमर भात ह। मैं चूल्हा में बनात हो खाना संगवारी हो। कोन कोन चूल्हा में खाना बनाना पसंद हे ते मन बताहू, अउ कोन कोन चूल्हा में बने खाना पसंद हे तहू मन बताहू। काबर कि ना जेमन ह शहर में रथे, मस्त उफनात हे। देखो, हमर घर ना पीतल के बांगा में बनाथन हमन भात, काबर कि बहुत देर तक ले में गरम रथे, उफनावत हे। अब ये जो झाग निकलथे ना संगवारी हो, तेला फेंकना चाहिए। दाल भी बनाथे ना, तो ऐसी झाग निकालना चाहिए बोलथे, काबर कि जो भी टॉक्सिन वगैरह रहथे ना, ते हमन ह इही में निकल जाथे बोलथे। लेकिन अब तो सब प्रेशर कुकर वाला हो गए, तो कहाँ के झाग वाग निकलही। पहले ऐसी गंजी में बनाए दाल वगैरह भी। तो ये देखो मस्त उफनात हमर भात ह। तो चलो संगवारी हो, एला पसाहूँ। ये देखो लहुटे के चालू हो गए हे। अपन वीडियो में बने रहो और देखत रहो मोर सन कैसे बनात हूँ मैं यहाँ, ठीक है। तो संगवारी हो, ये देखो मीठा नीम और सूखा मिर्ची और प्याज के मैं फोरन दे डरे हूँ। ओकर बाद फिर एमे डालहूँ मही ला, मही या फिर दही, जो भी आप मन के घर उपलब्ध है, आप मन डाल सकत हो। और चलो बने रहो आप मन ह। तो मही ला डालत हूँ। तो संगवारी हो, देखो इतना एला, ये हरे कोचई पत्ता अउ दाल के, एला थोड़ा ना तल के निकाल दे हेबे, ओकर से टेस्ट अउ अच्छा से आथे। और उबाल के भी बनाथे, त वहुला उबालथे, तहुला तलथे संगवारी हो। तो एला ना थोड़ा बड़ा टाइप से तल के निकाल दे, तेन में आधा आधा टुकड़ा तोड़ देहूँ, काबर कि रसम मन अच्छा से भीनही करके। तो अब ओई में हम डालहूँ, ये देखो डबके चालू हो गए हे, उबाल आवत हे, तो एला एमा डालहूँ। देखो, अब एमे एला मस्त भीनन दूहूँ, थोड़ा डबकन दूहूँ। ओकर बाद ना संगवारी हो, एमे मस्त सीक्रेट वाला तड़का लगाहूँ, जेकर से एकर टेस्ट एकदम ज़्यादा बढ़ जाथे। तो आप मन बने रहो वीडियो में, देखो, और आप मन भी ना ट्राई करके देखो एक बार मोर तरीका से, जैसे मैं बनाहूँ इसी टाइप के, और कमेंट करके बताओ कैसे लगी तेला। तो अभी ये पूरा डबकही, ये देख पतला हे बे, ये घोला ते थोड़ा गाढ़ा होही। एमे बेसन डाले रहे हूँ संगवारी हो, मैं मही में ही बेसन घोल के डाले रहे हूँ, हल्दी मिर्ची भी डाले रहे हूँ। तो चलो बने रहो, लास्ट में तड़का लगाहूँ तेला दिखाहूँ, फिर रेडी है हमार कढ़ी। संगवारी हो, एमे तड़का डालत हूँ अभी। तो हमार कढ़ी एकदम बन के रेडी हो गई, मस्त गाढ़ा, देख सकत हो। अभी मैं डालहूँ यहाँ धनिया पत्ता। देखो बन के पूरा रेडी है हमार कढ़ी ह। कैसे लगत कमेंट करके बताहू आप मन हा। तो संगवारी हो, देखो इतना सारा सीताफल, अउ ना एदे मन पाक गे हवे, एदे खाए के लायक हो गे हे। तो संगवारी हो, कर्म के फल मिले चाहे मत मिले, लेकिन अभी के सीजन में सीताफल आवत हे, तो आप मन भी सीताफल खाओ, आनंद लेव। ये देखो, ये हमर ना, ये घर के हरे, ये मन पूरा पक गे हे, खा लगही मन ला, पाक गे हवे। ये हमर खेत के हरे संगवारी हो। अभी ना मैं वीडियो नहीं बना पाए हूँ, खेत नहीं गे हूँ, तो एक बार गे रहे हूँ तो बना रहे हूँ, तो चुए मन फर गे रहिस हवे, छोटे छोटे रहिस हे। तो ये साल ना ज्यादा कन नहीं है संगवारी हो, फिर भी इतना काफी हमर मन के लिए। पिछले साल वाला आप मन वीडियो अगर देखे हो, मोर चैनल में डाले हूँ, यहाँ इतना सारा फरे रहिस, जे ठन पेड़ है ना, ते ठन पेड़ में बहुत सारा फरे रहिस, एकदम सीता सीता। तो करहा ज्यादा तो ये साल नहीं है, उतना कम है, लेकिन हमर मन के पुरतन हो जाही। तो आप मन डाल मिलत कि नहीं मिलत सीताफल, कमेंट करके बताहू। तो जो खास चीज कहत रहे ना, एकरे बारे में बात करत रहे हम यहाँ, सीताफल मन के बारे में। कौन कौन ला पसंद है ते मन बताहू कमेंट करके। महू खाथों, लेकिन एकदम ज्यादा पसंद नहीं है मोला सीताफल हा। और ये है, ये तोड़ के लाहे ना, ये पेड़ ले, और वैसे ही ये बस में रख देन टब बस में, पूरा पाक गे हा। ये देखो पूरा पक गे, मन ला खाए लगही। तो कैसे लगिस आज के ब्लॉग ह, कमेंट करके जरूर बताहू। और मिलबो एक अच्छे से नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।